चुम्मा दिख रहा है मम्मी, चुम्मा। अरे भाई बताओ कौन है? बता पहले बता कौन है रे? और बाबू जी हमरा लइका से नहीं मनबा ते हमन के धोखा देता है। बताओ हमनी के देवर जी करता सुंदर बाबा ना दूध रखो ते ना मनबे बता करे ओ तनु बता बता मंगा के बेटी है और मर जी जाते तो मर जी ओके वैसे ना मुझे वैसे चिप दे वैसे मोर ये वैसे दबा दो मोर दबा दो मुआ दी बाप चाउर रहल छाटे के कोने के चौरा छाट दे दलिया साफ करे के बड़ुए कहिए से तो कोने के साफ कर दिए से त कने के सुनत है सब अपना मन से कने के समझे में नहीं आवत कि हां एथी क दी हां है साफ क के घर में चीज सामान रहते लेकिन तब हूँ कनी के अपना मन से ना करिए सब अब बताओ हमारा करे के पड़ी तब न होई एगो हवाइल भी न भीख मंगिनिया के बेटी उ जब से आइल भी न घर में तब से तो और घर में काम नहीं के होत अतना आइल भी लंगटिनिया लंगावा के बेटिया कि का हम कही एगो तो दान दहेज के एकर बाप माई कह के कुछ देलस ना आ भीख मांगावा के बेटिया और छाव लगावतिया कि हम ना करम तो हम ना करम आई बड़ा की भी तो बड़ा की तो ओकर देखा देखी दाज होगल बा कि उ ना कर तो हम करम बताओ हो छोड़ दे बिया जे हम नतिया गुटका खा के जे थूक देले बा तना कनी के मन पगलाइल बड़ा सन के का कही हम एकदम हाथ त मिजाज हमर काम करते अब यहाँ से जाइम त गाय भैंस के देख गाय भैंस के संभार दुआर पर ओकनी के पुआरा उआरा अथी करे के बा और ये घर में ढुकावे के बा बांधे के पड़ तनी मनी काम बा तनी सा काम नहीं खे है बड़ा की भी है बड़ा की तो एकदम ए बड़को हां मम्मी जी अरे हे आओ तो तनी सुनो तो तनी जल्दी आओ अरे माई का कहत नहीं चौरा तनी सा मेथी नहीं लागत तो ओकरा के हम तनी छाट दे तू दलिया छाट दे तू बे हम गेम खेलता है हमरा गेम खेलत नहीं गेम खेलबो तो पेट भर जाई माने छोड़ के रखे करे के नहीं खे का करती हो भीख मांगा के बेटी का करी खाली बैठ के खाई का करती है क्या जन के मरत होई क्या कहतनी ओकरे के दे दे चौरा दलिया दोनों छाट दे हम देव तबे छटाई चाउर दाल साफ कर देले बनी साफ कर के दे दो ओकरे के छाटे हम जाई दुआरी पर गाय भैंस देखी हम देव अब ना ठीक बनाओ हम गेम खेलत नहीं हमरा गेम खेले दी ओकरा के बोल दो तरे पैसे कैलु नु ओकरा नहीं कर सकते ओकर बाप के नौकर का है बोली ना खराब कोइले रहते इंजा उतना दिन से तो हम ही न करत रही उ करे ओकरा कह दो कि हां याद परवा दो कि जाके कर मम्मी कह के गोल बड़ी जानलू ना कह करबू ना करबू तो ना करी ओकरा मन नहीं के कर काम करे के ठीक त माने हम हाथ लगावा जाई कि होय काम कर राज लगाओ बढ़िया रख दियो छाव लगाओ हुए माने कुल का माम बताई छाव लगाओ खाए पर तो खोआ भीख मांगा के बेटी एगो तो कुछ जुरल ओकर बाप भाई के देवे के कि हां दे दी कि ना जरूरत तो बेटी हमर कहते हमार खरम करी हमार चलती चलत ना त जा तन दुआर पर ओकरा के कह कि चढ़ाओ आ तड़ी बड़ा हम ही जिंदगी भर करी ई ना करी अंजा बैठ के ऐसे तो हम गेम खेलत नहीं हूँ ऐसे तो हम मरद गइल बाहर तक हमरा के एते चका मोबाइल दे के गइलन कि हम मेहरारू खेली भइल बड़ी बड़ा तेज कह के जुड़वा दे तनी हो बूढ़ी जा तनी हम गेम खेले आ करिया ना एक तो हमार बाप रे बाप हम काहे करी हमार माई बाबू तना हमरा के देलन देखलस वो एगो साड़ी पहनले बनी एगो हमू साड़ी पहनले बनी देखलस आँखिया पास हेलो गोड़ लागत तनी माई का सर समाचार बारे ना माँ सब ठीक बटे जो सब केहू बड़ा मानेला बहुते बढ़िया हवन जा हाँ घरे सब ठीक बनू तबे तो ठीक बनू अब कहत रहे कि छोटका आवे के बा कहिए आई छोटका अच्छा चल ठीक बा बढ़िया से रही सन खाना वाना बनाओ तारी कि ना भाभी हाँ तो जाए दे ठीक नु अब हम नहीं तो उहे नु घर संभाल तरी बोलनी ओलनी ना रे मैं ओकरा के तू बढ़िया से रहबे तो उहो बढ़िया से रहबे नु करी रे तू करबे तो उहो करबे नु करी हाँ के वहाँ के ना रतिया कैले रही फोन तो वह कहत रही उनकर तबियत खराब बटे रे माई ठंडा नु पड़ता और जे दिल्ली में बड़ा ठंडा पड़ेला हाँ माई ना रे माई सब ठीक बा ऐसा कोनो बात नहीं है पैसा अच्छा चल मैं वहाँ के विदा करी हन नु तो हम 1000 रुपये तोरे के लगा देम हाँ
कहाँ पैसा लगे स्प्रे कहाँ पैसा लगे माने काम धब्बा कि ना दिन रात मोबाइल के आज मम्मी जी के मोबाइल तू काहे के ले बड़ी तनी माई से बतियावत रहनी माई से बतियावत रही का माई तरह के खाना तोर काम बाकी नहीं छे पूछती काम बाकी नहीं छे बाटे दीदी कुल काम कर देले बनी माई के फोन आइ रहल तो बतियावत रहने बतियावत रही का माई से बतियावत रही कुल काम कर देल बनी कौन काम कर हऊ बुझाता कि ना ओखरी में कुटाई कि ना धान चाउर आ माई कौन माई से बतियावत रही रे जौन भी खई मनिया कुछ ना देलस एगो साड़ी देले बिया भीख मांगा लेके देख ले नया उतरल बड़ी कैसन पहले बड़ी पुराना उतरल बड़ी 10 बरिस के देख ले हम कैसन पहले बड़ी बात तोरा तनको सारा हमरो माई बाबू देले बड़न समझ गेली ना तोर माई बाबू जैसन भीख मांगा नहीं कर ओने कहा जाते रे छुड़ेली ओने कहा जाते अरे हेने पहले काम धंबा कि ना तोर जमा काम हमें कोने खे आ डिटेल लेके दे ले बड़ी जब देख तब रोत रहत हम 1000 रुपया भेज दे के का कमाई भेजबी रे के कमा भेजबी तो छते चौक जम के मरिए जे जानता हूं नहीं कर रहा कमरिए ता टूट जी राड़ो कहीं 1000 रुपया भेज दे भिख मांगिन कहीं बतावा हो एकर माई 1 रुपया एकर बाबू ना देलक आ 1000 रुपया भेज काहे ए जी तोर माई एल बिया नौकर तोर माई हमर गोड़ दबाई का कि हमर ससुरा करी तोर माई ओही के भिख मांगतिया करे भिख मांगा के बेटी माई के तबीयत खराब बाटे अच्छा मर गई बड़ी कफन फले जबू कफन ले जाई तोर माई बोल ना ऐसन के हमर स्कूल लड़ी भी मुंह तो दिन न लड़न धागे देइए तोड़ जानता हूं नहीं खो हमरा के दुष्ट कहीं एगो काम दम क द त नइखे करे के भेज तनी मम्मी जी करू धोके दूर मर तनी के मर जड़ी कि ना रुक भेज तनी अब ये जितना जल्दी चाय बना के लिया माई बाबू गरीब बता हमार गलती बाटे का जेको दान दहेज ना मिलेला ओकरा के ई तरह कइल जाला का हमार माई बाबू के ना जुड़ल त ना देले रहलन जा जब से वहाँ के गइल बनी न तब से ये कुल होता टे कज नहीं कहिए रहो आइम जी आई न जल्दी अभी आइला 2 महीना ना बोल 2 महीना में तरह करत रही जा जा तनी चाय बना के देवे ना तो फिर वो कथी बोले लगी हमसे देखो माने कबे आदमी खाना खइलस आ अभी तक ले पड़ल बड़ू यही जी खाना हई हतना खाना बना बना के बाप रे बाप हई खाना पड़ल बड़ू ये जे तकिया बिछौना सब कुछ हम का कही ए कन्या एकनी के ना समझिए सन अब ना समझिए सन ए कन्या छोटको का मम्मी जी अच्छा ये बताओ तू हमरा से तार के बोलम त तू कहब के बोलत या ऐसे तू कहत के बोलत रहता जो हमरा के हई ऐसे ही पर रहला ना मम्मी जी अभी जो छोटका खाना कब पे खली आदमी छोटका बबुआ जी नहीं खे खैनी ऐसे ना हटैनी तो ए जे पर रही घर में ना रखाई खाना ले जाके किचन में रखे के चाहिनु के जे पर रही गलती हो गेल मम्मी जी भाई कार के बिछाना सुतल आदमी है जब ये रखले बड़ तकिया दू को का करत ले जाता नहीं मम्मी जी खाना सुन हने पर हई पहले तकिया हटा दी से तकिया हटा इसे तकिया हटा इसे भिख मांगने के बेटी भिख मंगा के बेटी एकर बाप भाई के तो कुछ जुड़ल ना जब से आइल भी तब से काम ढंग के नहीं करते को तो बाप भाई झाको खत ना ले सर के बेटी मुंह से के जियत है मुझे कौन हमरा से गलती बोलबा कि आप लोग ऐसे गलती लेखा गलती भइल बा तो बाप भाई कह के का कहलस के हमरे घर दे भाव दे दहेज में आतर के कुछ देबे रे जुरल कुछ रे ओकर देबे के हां यह तक कि पैसा 50,000 नगद कहले रहल दे वो में से ना दिहलस अम्मा जी आप जानो तनी नु के बियाह के तू ये दिन बदनानी मुंह गइली ऐसे ना दे पहिलन जा तोर नानी मुंह गइल छै तोर नाना मुंह हम ठिका लेल बनी ओकर ठिका लेल बनी हां में हां कोई अपन बाप के आके लिया जाओ ठीक नो मुझे ऐसे जान बोली ना जे जब ओकर दहेज के हो जाई तोर बाप के दहेज हो जाई तब हमरा निया पहुंचा जाई लिया जाई बेटी पहुंचा जाई मुझे ठीक नो जान ना बोली लिया जाओ अब हम ना रखम हमरा बस के बात नहीं की काम कर देम लेकिन ऐसे जान ना बोली जे हम कहां जाए तू अपन नजर जो काय तोर बाप भाई के सामने क्या रखे के
नहीं खे अम्मा जी समाज का कोई जी तोरा जाए के पड़ी ठीक नु जो जगह मुंह मत लड़ाओ हमरे से मुंह मत लड़ाओ जो सब क्यों हमरे के बोला था उन्हें दीदी जी बोला था नहीं उन्हें मम्मी जी बोला था नहीं और सब काम करते तो देते वानी दहेज लेके नहीं किए नहीं हो कहती इतना अत्याचार ना करे के चाहिए जब हमारे माई बाबू जी के ना जुड़ल तो ना दियलन जा कहाँ से देतन जा अपन करेजा काट के लिया के देतन जा कहाँ से देतन जा अब अम्मा जी कहता नहीं कि जो नहीं यार कैसे चल जाए नहीं यार ससुरा से काली आरती उठेला ओकरा पहले नहीं यार कब बोना चाहिए जाला कहाँ जाए हम कहीं जाए लायक नहीं की बाप रे बाप ये मुंह लड़ावती है दादा तोनी सब मुंह लड़ावती है अब देखो तकिया धरे गोल तो तकिया धरते रह जाई ई ना कि सर देने आके ले जाई तो ना उ सब नहीं खे अब फिर पिटाई एगो हो लेनु लतखोर आदमी लतखोर हो गइल बिया लात खाई एकर लात खात आदत हो गइल बड़ुए करा वो बोलतिया हम बोलतानी हम जान के ना बोले नी एकर रोहनिया पे बोले के पड़ता हमरा एकर रोहनिया पे बोले के पड़ता हर बात एकर से कोई की करवावे के पड़ता अपना मन से के कराओ कुछ जौन काम होता तो कहे के पड़ता कि हई काम बा हौ काम बा बाप रे बाप एकदम बुझाता नु की भिख मंगावा के बेटी कतना ही चढ़ल बिया रे खूब चढ़ गइल बिया मम्मी जी। होतिया बहुत ज्यादा हमरो से हम खूब धके खूच देनी हां हां ओने रखल बा बिछावना थी कालू के रखल बड़ुए साफ करी बाप रे बाप फुहर कुछ देखले होय ना के नैहर में त का करो बेचारी बाप रे बाप बोलला कैसे होतिया कहतिया कि हम ना जाइब नु नैहर से डोली उठेला ससुरा से अर्थी उठेला ऐसे कहतिया त उठ जाओ आरती बल्कि ससुरे में मर जाओ आरती उठ जाई हो जाई नैहर से डोली उठेला तो कथि के हम ना जाइब हई देखो घर ये मम्मी जी मयो बाबूआ ना कबो पूछेलन जी काहे जी तोनी कोनो गलती कोइले होता है ना अगर जानत नहीं तू आतना एकर हटी छी ना रही नैहर की क्या जानता अरे का जाने दादा क्वेश्चन भी आई दादा ला तो खूर भी एक नंबर की लात खाती आता ना नु की होद से ये मम्मी जी एगो बात सुननी हां अपना माई से बतिया के कहते ना कि वहां के पैसा भेजब ना तो माई हम तोरा के 5000 रुपया भेज दे माई भिरी हां हम सुन के कपारे हाथ धोलनी कि हमार माई बिया तो पैसा भेजेले कुछ वाला अभी वही दिन ना 2000 भेजले रहलिया आई तो ससुरे से भेजती है पैसा ये मम्मी जी जारन बिया का होई त हमरा बुझाते नहीं के घर जारन देखम कोई हां एकर बाप भाई कह के तेको तो दहेज देहलस ना आई घई जी से भेजे के फेर में बिया हो जावा अमनियो के कहियो बेच के चल जाई देखम ना रहुआ हमरा तो ये लाग हमरा तो बुझाते नहीं के हमरा समझ में नहीं किया हम करी त का करी ई सुना कुछ नहीं के करे ओकर माई के नंबर बानी तारा भेरी हां बा लगाई का ओकर माई के नंबर लगाओ तो तुम तनी बताई ओकर माई न ओकर माई से ना ओकर बाबू से ज्यादा बतियाए के बा ठीक बात लगाओ तो लगाओ बताई कहीं जी बाबू से बतियाई कि तू कही के दहेज तू ना दिहला 50,000 नगद रहे ओहू में पैसा कमे दिहला तो तू आके लिया जा इहे नंबर चुपचाप रह हम हेलो हम बाबूजी गोल लागतनी ई मम्मी जी ओकर बाप कितना बढ़िया से बतियावत जी बतियाए तो बढ़िया से के बतिया के हमर जरूरत कहलानी नु तनी ए बाबूजी तनी हमार मम्मी जी से बतिया ली और बुचिया के बारे में कुछ कहा तारी मैंने बहुत ज्यादा रट बुचिया बड़ाई कइले बड़ी ठीक बा मम्मी जी कहत नु कि काहे बुचिया हमर का हेलो बतियाई हेलो ठीक सुन तू अपन बेटी के अब हमर तरह का अजी कहे में हमरा लाज लागता बुझा गलू तरीका से बोलिए का कही ना कही सुनी समझी जी अरे कुछ ना सुनी समझी जी ये जे समझ के अब पूछी ना कि भिख मंगा बन जा कहा भिख मंगा के 1000 रुपया ने से कहा 5000 रुपया भेजवा तो कहो तारा तो जुड़ल ना देवे खातिर तू 50,000 नगद तैयार तय कैले रह वो ना दिहला हमें से कमे दिहला देवे दिहला 25,000 तोहरे हिया बा आ तू कहले रह गाड़ी दे हम सिकड़ी दे हम कुछ दिहल तार जुड़ल बा कुछ हो हां देवे के तू अपन बेटी के आके लिया जा हम तार बेटी के ना रखम ठीक बा कोदी भगा दे हां तू अपन बेटी के लिया जा ना लिया जब तो हम घर से निकाल दे फिर मत कहियो हमरा के ठीक नु बाप रे बाप कुछ बेटी लूरो नहीं खे तहर बेटी के न खाना बना के लूरबा ना बोले के निमन से लूरबा मुंह लड़ाते तार बेटी हमर संगे अभी मांगा लेके साड़ी पहनती है हम 1 मिनट अब तार बेटी के ना रखम तू ना एक लिया जाए कि ना तो हम देखिए तू रात खाने में तार बेटी के निकाल दे हम नहीं तार बेटी मरी एक का हुई
ठीक नु ठीक बा जल्दी अपन तू सब हम वो सब कुछ नहीं सुनना चाहत आज देबो कि काल देबो कि कब देबो दहेज हम न दिए दहेज तू अपन बेटी ले जा हमरा नहीं के जरूरत रख हमनी के दूसरा अपन रख आज देवा हां रख दे तू शादी कॉल वाली ये मम्मी जी कह देनी नु अभी करे कह त नु कि रुक जाई सुनी ना 4 दिन 5 दिन रुक हम दे देता नी अच्छा सुनी ना कह देला हनी ना ई बतिया ठीक कइलन ठीक बा हमनी कहल जी कजर कोना लवंडा संग भाग गई चले के कर मुंगा देवे के उहे करही के पड़ी हम तो ये चाहत नहीं अब रउआ भले कुछ कहिए ना उहे करे के पड़ी ई जाई ना कैसे कहानी त रोत रहे बुलू बताई ना 2 महीना हो गईला अब पूछा तक कुछ के लूर नहीं क्या कैसन साड़ी पहनती है जी कपड़ा लत्ता ढंग के नहीं के पहनत एकर बाप माई मले चुड़ै लेखा बार खुला रखले रहती या चल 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 हम जाते ये मत सुनिए ना देखो तनी तू देखो का करती है ठीक न वो हिसाब से हमरा के कहिए ठीक न हम बोलाई ताज हां ठीक बा ठीक बा ओए होए बहुत बढ़िया भइल मोर जी न त बड़ा खुशी हो जी सब धन प्रॉपर्टी सब हिस्सा जय जमान सब कुछ हमार हो जी अब अनीता के हो जी क्या बात है अब चाहता नहीं ये काम करे मुआ देता नहीं करा बताओ ना राती के वहाँ के फोन कइले बनी अभी ले कहली फोन ना कइनी तनी देखो तनी अपने से जा तनी फोन करे का जानी उनका मोबाइल में के पैसा वैसा और आ गइल होई तब कहियन नु के फोन वो ना कइलो सी होने से हेलो का हो गोला तनी खुश रह का हालचाल ठीक बनी जी कहाँ बानी अरे अब तो रूमवा पे अइली है ड्यूटी से अच्छा तू बतावा तोहार का हाल था? सुनी ना काहे ना राती से फोन कइनी जे में बड़ा चिंता होत रहल अरे वो ऑफिस में रही नाइट ड्यूटी में रही या फिर एक जगह कुछ तनी चल गेली है अच्छा जाना तनी कब्बे से भाग के फोनो लगावत रहनी त ई का जानी गोलई की का दो कहत रहलिए जी अंग्रेजी में अरे वो स्विच ऑफ न रहे अच्छा तो उ हमरा उहे ना बोलत बुझात है रहल कस्टमर वाला का दो कहत रहलिए अंग्रेजी में हाँ वो रउआ ना कस्टमर फोन वाला करनी बोले तो नहीं चिंता होखे लागल जी कि कहीं का भइल बा रोजो तो फोन कर देवे नी 2-3 हाली ना तो ना खाली रही ना यही से ना कैली है और कुल हालचाल बतावा घरे के भाई के का हालचाल बा ना जी सब ठीक बा बड़ा बढ़िया से रहेनी वो लोग बड़ा माने ली जरा वो टेंशन उनसन जान लेम ठीक नु कैसन हो जे तोर भारी लगता का कोनो बात है का ना जी कोनो बात नहीं जाना तनी दिनवा खराब होता नु तो भोरे भोरे उठ के कुल काम हम कर देता नहीं तो से तनी सर्दी आ गइल बा अच्छा और कोनो बात नहीं खेनु ना जी कोनो बात नहीं करो वो बढ़िया से काम धंधा करी ठीक नु घर के टेंशन फिक्र जान लेम ठीक बा तू बाड़ू न तो हम काहे के ले हाँ तो हमारा घर संभाल तनी नु रगो ने बढ़िया से पैसा कमाई हाँ अब मम्मी जी लगे फोन कले रहनी कि ना अब ही ना कैले रहे अब ने तो पहुंचलिए रूमा पर करम तनी देख लेम बतिया लेम कहाँ से कि अब हम जाए फोन देवे तो उनकरा खराब न लगे जी कहियन जा कि बेटा हुआ मेहरारू आ गइल बिया तो बेटा हुआ पतोहिया के सुनता माई के ना कह ले बते हाँ जी हां तो कहां चल गए रहो कब बोलत ना रहो ना जी जाना तनी का तो गेटवा के पीटत रहल के आइल रहल अच्छा तो वो देखनी कि के ह दुआरी पर नानू जाए के जी तू देखत रहो मैं नहीं खे वहाँ लोग बानी से जाना तनी ठंडी के दिन बा तो घरवा में सुतल उतल होइयन जा अच्छा हाँ। ठीक करल बताओ रे देखी ए मम्मी जी क्या करल बताओ उठ जल्दी उठ क्या रे क्या करल बताओ बबुआ है देवर बाबू हम की यार होवे तोर कोनो नहीं है ऐसे काहे बोलत नहीं दीदी जी देवर देखी देखा तो पहले मोबाइल दे जल्दी ये बताओ ना तू का क्या कर हाय कॉल हाय खुली कैसे अरे हाय अंगुरिया कैसे खुली हम कितना अंगुरी दर्द नहीं के खुला हमरो से ना खुलेला जरा देवर बबुआ सेट क के गइल बनी खाली फोन आवेला त हम उठावे नहीं सिखाई हमरा के तू हमरा के सिखावे लगली अब ना दीदी बताओ जल्दी बताओ कैसे खुलेला अरे ऐसा कोनो बात नहीं के जी कह दे तू बताओ हमरा कोना यार से बतियात रही रे मम्मी जी ए मम्मी जी चिल्ला की का भइल बेकर का हाय देखी का जन कोना नहीं के यार से बतियात रहली हाय मम्मी जी और बाबू चुम्मा दे रहा मम्मी जी चुम्मा अरे भाई रे बताओ कौन यार बता पहले बता कौन है रे और बाबू जी हमरा लइका से नहीं बा ते हमनी के धोखा देता है बताओ हमनी के देवर जी करता सुंदर बात ना जी ना ना बे बता करे ओ तनु बता मंगा के बेटी अरे मर जी जाते तो मर जी ओके ऐसे मम्मी जी वैसे चिप दे वैसे मोर ये वैसे दबा दो मोर दबा दे बाप रे बाप पतो चुटकी मोज हाली मरत ना रहे चल मम्मी जी सुना करके ए मम्मी जी अब का वही मम्मी कुछ होई ना कुछ ना होई एक चल हम टांग के फेंकल होने मम्मी जी के तो का कोई करके कोई कर कटा हो जाना लो
कहिए मम्मी जी हली उठत या जी देखनी के बियाई तो लकड़ा लोकड़ी लेखा बाप रे बाप कितना भारी बिया जी मम्मी के फोन आवता जी देखो देखो तो के कर फोन ओए मम्मी जी बबुआ जी का फोन आ गइल अभी के तो से का फोन बोलता तू पता कहां पे के नहीं खींच मैं फोन उठा तुझे हेलो हेलो ए करे माई का करत रहू तो मारत रहू तो का के के करे के अरे बहुरिया के अपने मेहरिया के हमरे ना मात ना जो हम कुल सुनली लेनिए पर रही हे भौजैया के का के लेहिया कुछ ना कैसे बोलत रहे भौजैया अरे वो सही डराता हलिया मैंने वो करके बोलत रही ना हम कुल सुनलिए अबे हम ट्रेन पकड़ लेते अबे हम आवत है मोइल तोल मरी हसो अबे हम आवत है रखा तो तोन फोन है तो फोन को लेबा कहत कि हम सब सुन ले लेबा मम्मी जी हमार तो बुझात नहीं कि का मम्मी जी बैठो दिखा करी अब हमरा तो समझ में नहीं हम कोई मम्मी जी देख बुझात हम का ओए मम्मी जी हम नहीं हमर तो हम का करी हम का कोई नहीं कौन गलती कर देनी है दादा मम्मी जी देखिए ना कोई चिंता को जे की खाए मम्मी जी ताकत है कि मुंगल भी है तो कौन जवाब दे हम मम्मी जी लाशों के बहुत चाहिए मम्मी जी अरे बाप रे